अउ गृहस्थ जीवन में अच्छा जीवन जीना हे, त सुमति ला अपनाव, टेंशन से दूर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टेंशन ला अपन ऊपर लेबे त कहाँ सुमति आही? हमन अब्बड़ कमाथन बाबा, पूरबे नइ करे, ते टेंशन में मरत हस। कइसे? हाँ, खाना हे तेला नइ खास, अउ नइ खाना हे तेला खात हस। कइसे? बॉयलर खाबे, टेंशन में नइ मरबे। काला पूरही गा? 150 रुपया कमाई हे अउ 200 के मंद पीबे त तोर बबल बाँचबे। आदमी आजकल उही में बर्बाद हे। अउ कर्जा लेथे, जतका के औकात नहीं, ततका के देखौटी दूसरा बनात हे, त हमू बनाबे भाई, तोर शक्ति नहीं हे, तार बनात हे। हे नी? त हमन आजकल छत्तीसगढ़ हे ना, भले अब्बड़ धान कमाथन गा, लेकिन पूरेच नहीं। अब्बड़ धान होथे, अब्बड़ कमाथन 12 महीना। कइसे? लेकिन काबर हमन गरीब के गरीब हन? बाहर से जो आही नी दूसरा, ते नानचन वो चॉकलेट के दुकान खोलही ते सक्सेस हो जाथे। हमन 10 एकड़ के जोतनदार, 20 एकड़ के जोतनदार, देखबे त कर्जा मरत हे। काबर? हमन जरूरत से ज्यादा खर्चा हे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान ह बने हे त टूरा जर हे, टूरा बने हे त ओकर बहू लफर लफर हे। हे नी? बहू बेटा बने हे त नाती टूरा तपनी तपत हे, त कइसे करबे? एक झन तो बर्बाद करइया हवेच। त उसन नहीं भाई, सुमति ल बनावे कथा होथे ना, ओकरे बर होथे। हाँ, अपन विकास होय त होय, गांव के विकास होय, हे नी, परिवार के विकास होय त देश के विकास हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।